आदमी ऐसन दौर में जियता जहाँ लोग तहरा साथे तो खड़ा बा, लेकिन मन ही मन उतारा के गिरत देखल चाहता लोग। अंदर से उ लोग मनावता कि तू कब गिर, ताकि उनका लोग के खुशी मिलो। पता बा, हर मुस्कान के पीछे नियत अच्छा ना होला। कुछ मुस्कान, कुछ हंसी बस दिखावा के लिए होला कि सामने वाला के पता चल सको कि तू खुश बड़ा, लेकिन अंदर से कुछ और होला। पता बा, इंसान के सबसे बड़ा कमजोरी होला ना कहल। दिल के जितना साफ आदमी होला न, उनकरा से ना कहले ना जाला। ये चीज़ के लेके लोग फ़ायदा उठा लेला, लेकिन ई जौन टाइम चलता ये देख के लागता कि इंसान के ना कहे के आदत डाले के पड़ी। पहले आदमी के लागे कि सब केहू के खुश रखल जरूरी बा, लेकिन अब लागता कि अपन खुशी के ध्यान रखल बहुत जरूरी बा। ये टाइम में हर एक इंसान के दूगो चेहरा हो गइल बा, सामने कुछ और, पीठ पीछे कुछ और। यही से बहुत सावधान रहे के जरूरत हो गई बा।